कि तहरा बारे में सैया शिवानी आओ आजा हेलो हेलो कि तहरा बारे में सैया एगो टाटा में जगह बा शिवानी हां जी गमहरिया ओ गमहरिया में संतोष सिंह जी बाड़े उनकर मित्र हरे रिंकू सिंह जी मुखिया उहे गानवा के फरमाइश कइलन आज जेकरा माध्यम से हमनी के आइल बानी जे हम और अनुपमा मुकेश ठाकुर हम रंजनी के चाचा हम हमारा मनोज भैया के पथरी के ऑपरेशन भइल बा यही से उनखन आइल उनके देन बाकी मंच पर हमनी के सम्मान मिलल हां जी मेहरारू कहत दिया का कि तहरा बारे में सैया अरे चलल बापा टाटा छोड़बो की ना सब दिन से जोड़ ले लो जाके तू ना टाटा छोड़बो की ना सब दिन से जोड़ ले लो जाके तू ना टाटा तहरा बारे में सैया चलल बापा टाटा छोड़बो की ना हो तहरा बारे में सैया चलल बापा टाटा छोड़बो की ना तहरा बारे में सैया चलल बापा टाटा छोड़बो की ना सब दिन से जोड़ ले ला जाके तू ना टाटा छोड़बो की ना सब दिन से जोड़ ले ला जाके तू ना टाटा छोड़बो की ना जिया जिया कमैया में सनैया कहतरी ओकरा के लेके जुबली पार्क घूमताड़ो ओकरा के लेके जुबली पार्क घूमताड़ो टाटा में एगो जुबली पार्क बा तू जब जब हम तारे तंग करत नहीं तो जुबली पार्क में ओकरा के लेके घूमता रह सही ओह पार्क में दुनिया भर के लोग भरल बा कि तू लजात नहीं ख अरे लोग आवा के बीच में तू काल चुमता लोग आवा के बीच में तू काल चुमता तू जानो कर कि हम निमन करतनी बाकी हमारा समझ से अरे किल करताड़ो सब घरवा के आटा टाटा छोड़बो किल करताड़ो सब घरवा के आटा टाटा छोड़बो की ना कि गिल करताड़ो सब हई घरवा के आटा टाटा छोड़बो की ना सब दिन से जोड़ ले लो जाके तू ना टाटा छोड़बो की ना
सब दिन से जोड़ लेला जाके तू ना टाटा छोड़बो कि ना हो सब दिन से जोड़ लेला जाके तू ना टाटा छोड़बो कि ना हो सब दिन से जोड़ लेला जाके तू ना टाटा छोड़बो कि ना हो अब तनी मेजर में आ जा छोटू